भाभीच मन हा, हे, का कथे, कहाँ बिहाव गे रिहिन हे मेटेपारा। नौ भैया घला करिस नहीं अभी खत तो। हाँ। हाँ, तुमन हा काका तो शादी गे रहे नहीं, त आत रहे हो त देख रहे। ये में हरे, ये का कथे, महुआ पेड़ में, महुआ पेड़ में रहिस। तो हमन हा वो हेल धरे रहा है, गाड़ा खूंटा ला। अउ ये सब गोठियात गोठियात आत रहा है, अउ वो देख डरिस ना। हाँ। अब मोरो नजर पर गे, ए पार के में हरे, ए पार के में सही हो, महुआ रुख के नहीं, ए पार, ए पार। हाँ। ते में, तहने मोरो नजर पर गे, सफेद पहिने रहा है ते अगर। हाँ। तहने, अउ वो मोर हाथ ला ऐसे चमचम ले धर ली, डर रही कहिके। अउ भैया हा? हाँ। अउ मैं हा एक कन आगू रेंगों त अपन हा एक कन मोर से पाछू में रहा है। ये पिछुआ जाही ते उधर रही ऐसे कहिके। हाँ। अउ उहाँ ले का का बके नहीं का, अब ये कहीं कुछ कहे नहीं। हाँ। तहने मोर तो ऐसे मुंह ढाले, ऐसे अक्का आए ना बक्का आए, मैं तो कहीं च नहीं कहा। देखे होबे तहन। अब जस्ट यहे करे आए हन नहीं, मशीन करा घर करा, अब हाँ। एकरा अब गाँव भीतरी आगे पीछे लागते नहीं का। हाँ। हाँ, तहने वाले एक पार नहाके हन, तहने इसने का, ये कुछ है मैं आपको करूँ। घर के आत तले में कुछ है। एहे मन बताथे, दावना घलक निकलथे का? तुमन नहीं सुते रहे हो? एहे म सुते रहेन दुआर में, तुहर हाँ। पलंग मन जठे रिहिस, तीम सुते रहन, ढल गे रहन। हाँ। गोठियात रहे हो नहीं होती हाँ, 11-12 बज गे रिहिस का रात के ना। अभी का बिहाव होत रहिस हे गाड़ा का। हाँ। का बिल्लू बहिनी कोई कैसी लगथे मोला, ओकर बहिनी के। हाँ, बड़ डर लागे मोला। हमा लगा, धर ले वैसे की, हाँ। गाड़ी ला। हाँ। हाँ, हम नहीं करत रहन काकरो गाड़ी में दूसरा कहीं हो गया, तब ऊपर बदनाम वैसे देखे मन। फिर तो ये रेंगा चल दे, वो ऐसे की। जाने बराबर वो पहली से वहाँ ले गाड़ा खूंटा ले के धरे रहिस। ए हा भैया हा? हाँ। ओकर निकलथेच कथे, कई झन मन देखे हे। कई झन के हे निकल, अब जैसे डर्राते ते वैसे वैसे हमारे शरीर में ये होती से नहीं है वो। हाँ। फिर मैं नहीं बचा, मैं चुप्पे चली हूँ। मोर काबा ऐसे हो गया है मोर जीवन तो। दावना घलक निकलथे कथे भी करा, कई झन मन देखे हे। फिर मैं है ना, रेंगे के ला रेंगो, फिर मैं मोर नजर ए डहर रद्दा है, तो ए डहर ऐसे मोर ध्यान रहा ऐसे। हाँ। और एक पार पहली शुरू में एक पार रेंगते ना, ए साइड में रेंगत आते नहीं, हाँ। तो मैं एक पार होते, तो वो एक पार आ गयो मैं, एक पार होते। काय हो राक्षस एक? गलत है रे।